Assalamu alaikum, dear friends. Hope you are fine. So we are solving the past paper IBA 2007. Here is question 15 square root 16 into 2 square root 25. The answer is 60, 600, 900 or none. Okay. Here is square root of 16 equals to 4 and square root of 25 equals to 5. 16 जो जेको स्क्वायर रूट आहे उहो थींदो 4 ऐं 25 जो स्क्वायर रूट थी वेंदो 5 ही बाय मिस्टेक जे मथां स्क्वायर रूट अची वियो आहे स्क्वायर रूट ख़तम थी वेंदो मां 25 जो स्क्वायर रूट थी वेंदो 5 ऐं 16 जो स्क्वायर रूट थी वेंदो 4. सो 16 जो स्क्वायर रूट 4 थी वियो 25 जो स्क्वायर रूट 5 थी वियो. So 15 multiply by 4 and it is 4 achieving into 2 and 25 multiply by 5. तो जेकर सभिनि खे मल्टीप्लाई कंदासीं त आंसर थी वेंदो 600. सो हिन सॼे जो जेको जवाबु आहे उहो थी वियो 600. माना छा कयोसीं 16 जो स्क्वायर रूट कयोसीं त इहो 4 थी वियो ऐं 25 जो 5 थी वियो त बाक़ी सॼे खे पाण सां मल्टीप्लाई करणु छॾिणो आहे त जवाबु अची वेंदो 600. ऐं जेकर तव्हां मुंहिंजे चैनल ते न्यू आहियो त प्लीज़ सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो पंहिंजे दोस्तनि सां. असां वटि क्वेश्चन आहे 30% into 40%, 30% ऐं मल्टीप्लाई बाय 40% छा थींदो 12% या 120% या 1200% या नन. जी त जेकर असां ॾिसूं सिंपल आहे जस्ट असां 30 खे 40 सां मल्टीप्लाई कंदासीं त 0000 अची वियो ऐं 3 4 द 12 माना 12% आंसर अची वियो. माना 30 खे 40% जो जवाबु छा थींदो 12%. Okay, he very important question I. If x upon 6 plus x upon 3 equals to 1, then what is the value of x? 0.5, 1, 2, none of these. हाणे इहो सॉल्व कीअं थींदो सभिनि खां पहिरियां असां 6 ऐं 3 जी एलसीएम वठंदासीं उहा थी वेंदी 6 माना नंढी आहे भञोपत 6 ऐं 3 जी एलसीएम 6. 6 जो टेबल 6 ते 1 टाइम त x into 1 हितां वरी 3 जो टेबल 6 ते 2 टाइम त हिन x खे 2 सां मल्टीप्लाई इक्वल्स टू 1. माना ही छो त जेको असां सॉल्व कंदा आहियूं त 6 ऐं 3 जो फैक्टर 6 न्यूमिनेटर खे मल्टीप्लाई कंदासीं जेको हिन जो डिनोमिनेटर आहे उहो हिन ते घणा दफ़ा थो लॻे हिकु दफ़ा थो हिकु लिखियोसीं ही 3 जो खोड़ 6 ते घणा दफ़ा थो लॻे 2 दफ़ा लॻे थो त इहो 2x सां मल्टीप्लाई कंदासीं. पोइ x खे 1 सां मल्टीप्लाई थींदो x ऐं x खे 2 सां मल्टीप्लाई थींदो 2x. ही 6 हिते छा थो करे डिवाइड हिन पासे अची वेंदो त मल्टीप्लाई त माना 1 मल्टीप्लाई बाय 6 त ही थी वेंदो 3x 1 6 त 6 ऐं हिते ज़ाहिर 3 मल्टीप्लाई थो करे हिन पासे ईंदो 6 जे हिन पासे छा कंदो डिवाइड कंदो त 3 6 upon 3 इक्वल्स टू 2 माना एक टकी 3 ॿ टकी 6 त हिन जो आंसर थी वेंदो 2. तव्हां अहिड़े क़िस्म जा ॿिया क्वेश्चन बि पाण सॉल्व करण जी कोशिशि कयो छो त तमामु इम्पोर्टेंट आहिनि. ओके 0.25 होल स्क्वायर चए थो इहो छाजे बराबरि थींदो 0.0625 2.25625 या नन. सो तव्हां थोड़ी देर लाइ पॉइंट खे विसारे छॾियो जस्ट तव्हां 25 खे 25 सां मल्टीप्लाई कयो तव्हांजो जवाबु ईंदो 625 625. पोइ छा कयो ज़ाहिर आहे 0.25 खे मल्टीप्लाई कंदो त घणनि नंबरनि खां पोइ माना पॉइंट ईंदी माना ज़ाहिर हिते मां पॉइंट ॾियां हिते पॉइंट ॾियां त 2 नंबर हेॾां ऐं 2 नंबर हेॾां त टोटल 4 नंबरनि खां पोइ असांखे पॉइंट ॾियणी पवंदी 1 2 3 4 ज़ाहिर आहे हिते 0 कोन हुयो 25 खे 25 सां मल्टीप्लाई कंदासीं 625 ईंदो त पोइ पंहिंजे तरफ़ां 0 ॾेई छो त असांखे ख़बर आहे
त असांखे 4 नंबरनि खां पोइ पॉइंट ॾियणी आहे। हिन लाइ असां 4 खां पोइ पॉइंट ॾिसी हीअ 0 पंहिंजी तरफ़ आणींदासीं। बाक़ी हीअ 0 तव्हां ॾियो या न ॾियो फ़र्क़ु नथो पए, पर इहो ज़हन में हुअणु घुरिजे तव्हांखे, तव्हां डायरेक्ट मल्टीप्लाई कयो त तव्हांखे रूल ख़बर हुजे त केतिरनि नंबरनि खां पोइ असांखे पॉइंट ॾियणी आहे। जेकर तव्हांखे हीउ क्वेश्चन सम्झ न आयो आहे तव्हां ज़रूरु मूंसां डिस्कस करे सघो था। हेठां लिंक ॾिनल आहे व्हाट्सएप जी या ईमेल जी बि। ओके, चए थो इफ 1 इज़ अ नंबर, चए थो 1 कहिड़े क़िस्म जो नंबर आहे? 1 प्राइम आहे, कंपोज़िट आहे, इवन आहे, नन आहे। हाणे 1 यादि रखो, जेको 1 आहे उहो न प्राइम आहे ऐं न कंपोज़िट आहे। इवन तो ईअं आहे कोन त जवाबु थींदो नन। 1 प्राइम कोन्हे को, नंढे में नंढो प्राइम 2 नंबर आहे ऐं 2 उहो वाहिद प्राइम आहे जेको इवन बि आहे। सो होप इनशाला पाण नेक्स्ट लेक्चर में मिलंदासीं।